एगो खिलाड़ी के खुलल किस्मत, चोटिल अभिषेक के जगह टीम में मिल सकेला मौका। आई जानल जाई टीम इंडिया के संभावित प्लेइंग 11। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज चर्चा में हमारे साथ फिर से जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब विस्तार से जानल पांडे जी, पहला T20 मैच देखनी है, अभिषेक शर्मा तो गदर मचा दिल रहे। 34 गेंदा में 8 छक्का जड़ के 79 रन ठोक दिले रहे। इंग्लैंड के तो हवा टाइट कर दिल रहे भाई। सही कहत पानी तिवारी जी। वो खेल के मैदान पर ऐसन बम फोड़लन कि लागत रहे पटाखा के दुकान खुल गई। लेकिन अब सुन के ये दुख भइल कि उनका टखना में मतलब घुटना में चोट लग गई बा। यही खातिर दूसरा T20 से बाहर हो गई। का पांडे जी, टखना मुड़ गईल का? कबड्डी खेले गेल रहलन का वार्म अप में? ई खिलाड़ी लोग काहे ऐसन करत बा? हाँ तिवारी जी, वार्म अप में टखना इतना जोर से मुड़ल कि बेचारा ड्रेसिंग रूम में जाए के फिजियो के लोरी सुनत रहल। लगरागत नेट छोड़ के चल गई। तो पांडे जी, अब संजू सैमसन अकेले ओपनिंग करी का कि जोड़ीदार बनी है? सुने में तो आ रहल बा कि ध्रुव जुरेल के मौका मिल सकेला। तिवारी जी बिल्कुल सही कहतानी, ध्रुव जुरेल के मौका मिल सकेला, लेकिन तिलक वर्मा भी बहुत बड़ा विकल्प बा। वो T20 में दो गो शतक ठोक चुकल बा। पांडे जी, का इस स्वामी पूरी तरह से फिट होइलन का वो दूसरा T20 मैच खेलते हुए नजर आई? तिवारी जी, समी भाई कोलकाता में बेंच पर रहलन। अब चेपक में पूरा दम लगा के बॉलिंग करी, घुटना पर ब्रेस लगा के ट्रायल कर रहल बान। और मॉर्नी मॉर्कल कोच इतना टाइट नज़र रख रहन कि लागे कि डॉक्टर से बड़का चिंता एके बा। पांडे जी, ई चेपक के पिच तो स्पिनर लोग के लिए जन्नत बा। वरुण चक्रवर्ती, अक्षर पटेल आ रवि बिश्नोई के स्पिन देख के इंग्लैंड के बल्लेबाज तो सोच रहल हो कि गोलगप्पा खा रहल बानी या बॉल खेल रहल बानी। और भाई पांडे जी, ई प्लेइंग 11 कैसन होई? तिवारी जी, जैसन भी हुई भारत के जीत तो पक्के बा। प्लेइंग 11 में कोनो खास बदलाव होए वाला नहीं खे। ई हो सकेला कि अभिषेक शर्मा की जगह पे ध्रुव जुरेल के मौका मिल सकेला। अगर यदि मोहम्मद शमी फिटनेस रही तो ओके भी मौका मिल सकेला। सही बात बा पांडे जी। अब तैयार हो जाई मैच देखे के आ गुपचुप खाए के। आप लोगन अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा और अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।